जो मोहम्मद जा आशिक ॾाढा जो आशिक रसूल दोर सा भट्टन जो गोठ त आई मोहम्मद जे आशिकन जो मरकज जोर सा भट्टी त वींदाई खटी अल्लाह बरकत दे अली शेर साहब के उन जे बचड़े कुरान पुजायो बेल कुरान पुजायो वरी कुरान जो वाइज वरी खैरात मुस्ताद अली खान जे ईसा ले सवाबना सब जो सुबह मिटाई जो जे फानी रे फानी दुनिया दमना एकड़ो लटे लोड हलतुन सा पो जोड़ी दई जानी कोडर आहे कानी सब कं जे सिर थे वार सब दंदई वात के जे छिके बद जे फट सबई चवंदा मंजंद थी वई मैयत के कयो से झट झट पो सुमारे सिधो कंदई पो खड़ी हलंदई खट मथा विझंदई लठ वरसो वडी वई वाठ अल्हम्दुलिल्लाह गोठ मिठे भट्टी जे अंदर बाऊ अली शेर साहब जी दावत आजिद अब्दुल्ला साहब जी दावत बाऊ जमीर अहमद साहब जी दावत इन दीनी प्रोग्राम में हाजिरी जो मौको मिलो जिनमें बचड़न कुरान पुजायो मान बच्चन के मुबारक उनके पी मां के मुबारक उनके माइटन के मुबारक उनके अमड़न के मुबारक बेटाई तो जे भले जन मायरू बच्चन सारे हन माशर जे मैदान में मुबारकों सही लन बेने त बेचारे नो ओजा गाई अजाया गया अज अमर जा ओजा गा सजाया जो बच्चे कुरान पुजा नबी से फरमायो जे बच्चे नाजरा कुरान पुजायो ना अल्लाह उन जे पी मां जा टोटल गुनाह माफ करे दो डाडिया न था जो सुभान अल्लाह मजो ही ना है डाडिया जदे पी मां जा टोटल गुनाह त जय पढ़ियो आ उन जो अजर के दो सुभान अल्लाह जो हदीस पढ़ा नबी से फरमायो मन इस्तमा इला आयत मिन किताबिल्लाह जैन कुरान जी हिकड़ी आयत बुधी ना अल्लाह उनके बीणो अजर दींदो ये तो बुधण जो सवाब पर जिन बच्चन कुरान पढ़ियो आ हिकड़ी आयत ना बा ना ट्रे ना चार ना 6660 आयतों न था जो सुभान अल्लाह हाय हाय खुदा जो कसम मुबारक खटे महली शेर के किरोड़ मुबारक दिया तब थोड़ी कब्र में मलाइका पूछना तुझे जन मां डॉक्टर आया मां इंजीनियर आया मां प्रोफेसर आ ना तू चेजा त मां मोहम्मद जो कुरान पढ़ी आयो जोर छा जब कुरान पढ़ने वालों कब्र में पहुंचे तो ना चाचा मामा मित्र माइट सब मन मिट्टिया जा बिज कुरान मतन का जो भी है चातो चे कुम या हबीबी दुनिया में मां के तो सीने जाला तो अज कब्र में मां अची तो सा यारी में भाई चांडियो सच का चले रब जाने कुरान तो बिश्ते उमाने न था जो सुभान अल्लाह मजो ही ना है राडिया सुभान अल्लाह हाय चांडियो सच तो चवे रब जाने कुरान तो बिश्ते उमाने थींदी रोशन कब्र सुबाने नबी से फरमायो तरक तो भी गुमा मरे मां मोहम्मद वना तो पर निंदड़ को न तो चढ़ियो वना बशयू दयो तो वना चुंबड़ी पैजो हौज़े कौसर ते मां मोहम्मद जे इंतजार में आज के रसूल राजा जो सुबह रोजा सबनीन के मिला रमजान सा के मिलो किताब सबनीन के मिला कुरान सा के मिलो दीन सबनीन के मिला इस्लाम सा के मिलो वो अली शेर जे दावत अचण वाला नबी सबनीन के मिला पर नबी जो सरदार मोहम्मद असा के मिलो तकबीर शान मुस्तफा
अफसर वेले हुंदा सवेरा जराड़ा पर तनी में मोहम्मद परे का सुञाणा हुंदस छोटे कारे जो झंडो हथन मुझो मुस्तफा पाक बदरो लखन में जिए गुल गुलाबी या सोहणो गुलन समर जमीन साड़ अरे हो तो भी हिमायती तजो जे तो घबराए ना मोहम्मद जो कलमो पढ़ो तई ना बेड़ा ही पार दुआ कयो त अल्लाह उस्ताद मरूम अली खान जी बख्शिश करे ॾाढा न था आमीन चओ आमीन कब्रन वारन के दुआ जी जरूरत आहे कपड़न जी न पैसन जी न मानीअ जी न शरबत जी न दुआ जी जरूरत मुआ मंच मुकाम सिकन सलामन के नकी ओड न अंगो नकी तलबिन ताम चमन प्या कादर कर कियाम तो पसु मीर मोहम्मद वार सबत दई बात के जे छिके बद जे फट अल्लाह मैयत सां पहिरियों कम केड़ो कंदा अबा ॻाड़ी बदोस वार सबत दई बात के जे छिके बद जे फट सबई चवंदा मंजंद थी वई मैयत के कयो झट झट पो सुमारे सिधो कंदई पो खणी हलंदई खट मथा विझंदई लठ वरसो वंडी दई वाट कबर में अखिन में मिट्टी चपन में मिट्टी कन्नन में मिट्टी वडा बड़ बड़कार जा जिथे नाग सुजन नीला असांखे त आख़िरत यादि ई कोन्हे त छाप सां भटिन के जो फिक्र आखिरत ते जलसो असांखे कणक जो फिक्र आहे वण निकिता न कणक जो फिक्र वरी कमंद जो फिक्र कणक लती त वारो वण पोखड़ा मरण जो भी फिक्र अथव बेटाई छा तो चे कतण जी कान कयई सुमी साई हद अल्लाह बचपन रांदन में वही जवानी क्रिकेट में वही पीरी गोडन में सूरा कतण जी कान कयई सुमी साई हद सुबाणे ईंदई ओचितो ईद उघाड़न गड हिकिड़ी उहा ईद आहे जंहिंते कपिड़ा पायूं बूट पायूं काटन पायूं पटका पर ॿी उहा ईद नबी से फरमायो हुफातन उरातन गुरला कब्रुनि मां उथंदा नंगा हूंदा जे माउ जे पेटां जा हुआ माउ जे पेटां काटन पाया आयासीं कुरान में लिखियल आहे वलक़द जिअतमूना फुरादा कमा ख़लक़नाकुम अव्वल मर्रा तहां कब्रुनि मां ईअं उथंदव जे माउ जे पेटां जा हुआ नबी से फरमायो अल मय्यत फिल कबर कल गरीक फिल मा मय्यत कबर में ये जे बुडंदड़ पानी में बुडण वारो पियो हथो हणंदो को सहारो मिले तो किनारे ते पहुंचा ये कबर वारो पियो कमल थी दुआ छे कमल तो खत्मा पढ़न कमल थी खैरियत थे रब्बना फिरली वल वालिदैया रब असा के भी माफ कर असा जे पीमा के माफ कर दुआ जे सदके रब उनके खबर के जन्नत जो बाप दादा न था जो सुबह सुभान अल्लाह न जे करे इंसान में बशयूं एक जमीन जिया बि आसमान जिया जमीन जी जेका शय आहे न असां में उहा आहे मिट्टी हे जिस्म जेको आहे न मिट्टीअ मां ठहियो आहे ॿी शइ जेका इंसान में पियल आहे न उहा आसमान जी आहे उन जो नालो अथव रूह इन जे करे जिस्म ठहियो आहे मिट्टीअ मां खोराक बि मिट्टीअ मां अंब जानवर अन्न कड़क इहा जिस्म जी खोराक आहे छो त मिट्टीअ मां ठहियो आहे ऐं असांजो रूह आयो आहे मथां इन जे करे रूह जी खोराक मोहम्मद जो क़ुरान बि आयो आहे मथां नथा जो सुभान अल्लाह मज़ो न आहे ॾाढा इन जे करे असुल स्वार रूह
जिस्म तो सवारी है ना, असा वरी सवारी की खिदमत कयूं, सवार छुटो। मेहमान अचन तव्हां भटन वटि, अच गाॾीअ खे कपिड़ो हणो, छंडियो, पेट्रोल भरायो, मेहमान खे पुछो ई न। असां इहो असर कयो, अलाह जो कसम आहे। सॼी लय जिस्म जी आहे, हिन जिस्म ते जेको सवार थी आयो आहे न, उहो रूह आहे। ऐं पोड़ो केॾो बि पोड़ो थी वञे, उनखे पूरी न अञा साहु अथसि। जेसि ताईं अर्श जी शइ अथसि न, पूरबो न। भले पोड़ो थी वञे, भले 150 साल थिया, अब साह घणे पियो, अञा आसमान जी शइ अथसि।